नाज़रीन, सिंधी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। ख़बर शामिल कंदासीं हिंगोरजा खां मोहसिन फयाज़ सोलंकी जी। सॼे मुल्क जी हिंगोरजा शहर में भी हज़रत अली करमुल्लाह वजह जी शहादत जो ॾियारो वॾी अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हायो वियो। मरकज़ी जुलूस सैयद असगर अली नक़वी सूबाई सदर निफ़ाज़ फ़िक़ह जाफ़रिया जी अॻवानी में इमाम बारगाह अबू अल फज़ल अल अब्बास वॾे अलम तां बरामद थियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जे सवेदादारनि शिरकत कई। सीनाज़नी जो मातम कंदे हज़रत अली अलैहिस्सलाम जो ताबूत समेत जुलूस रिवायती रूटनि ऐं रस्तनि खां थींदो इमाम बारगाह 12 इमाम 65 बाज़ार पहुतो। जुलूस में ज़वार लियाकत अली दायो, सैयद ज़मीर हुसैन शाह बुखारी, सैयद मुनवर हुसैन शाह बुखारी, सैयद रियाज़ हुसैन शाह बुखारी, सैयद ज़ुएब हुसैन शाह बुखारी, सैयद हसनैन शाह बुखारी, गुलाम हुसैन सूमरो ऐं ॿियनि जी निगरानी में 65 बाज़ार खां गुज़रंदो इमाम बारगाह करबला मौला ते इख़्तिताम पज़ीर थियो। उन मौक़े ते हिंगोरजा पुलिस पारां जुलूस जे रूटनि ऐं रस्तनि ते पुलिस जा एहलकार मुक़ररु करे सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतिहाई सख़्त कया विया हुआ।